होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू होरमारिन मोंजोर नन्दन अरा ओ लगदर। तो नाम बुझुरना करना, यानी बुझुवल एरा लक्कत। तो गुचा नाम 28 नंबर ती और ओरे नन्दत। नाम जोक जोक बुझुवल पहले भी ईरका रअदत, तो नेकिम पुना रअदर होले ख़ोख़ा ता वीडियोन कालर की एरके होके। अरा वीडियो एकासे लग्गी अदिन कमेंट ननके जरूर तेंगके भइयोर। अरा लाइक ननके चिके ताकि एंगे ई लेखा ती मोटिवेशन ख़क्खरते रओ। तो गुचा ओरे नन्दत नाम 28 नंबर, ओन्टा टोंका नू पंडरू कुल्ला, ईद एन्दरा तली? तो ईद तली ओसा। अन्नेम 29 नंबर, ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा खंड, ईद एन्दरा तली? ईद तली ककड़ो। अन्नेम 30 नंबर, ओन्टा कुक्कोस थपड़ोय होले अलख़दस, एन्दरा तली? तो ईद तली खेल, अरे खेल हके खेल, खेल अख़ते रअदर। 31 नंबर, बेलस गही पगहन खोजा पोल्लोय, ईद एन्दरा तली? ईद तली डहरे। अन्नेम 32 नंबर, ओन्टे आली मेर मेर इरखी, ईद एन्दरा तली? एन्दर नू इदिन कमेंट नना की तेंगना रई भैया बहिन बगर गे। इबड़ा एन्दर नन्ना रई भइयोर, अख़दर तो भी एन्दर नन्ना रई, एक दो बार वीडियो नू एकदम दव से एरना रई, ताकि एन्दर मनो इबड़ा बुझुवल एकदम मेद्दो नू ओक्को कालो, है मला? इदिन नाम एसकान भी चलते फिरते डहरे नू नेकान भी मेना सकदत। अन्ने मुन्द एरदत नाम 33 नंबर, तंगियो झगड़ा ही, तंगदा सुन्दरा ही, एन्दरा तली? ईद तली पान। 34 नंबर, कुक नू चिच लिंडी नू अम्म, ईद एन्दरा तली? ईद तली हुका। हुका ईरका रअदर होते, हुका एकासे रई। मइय्याँ चिच्च लगते रहते और फिर किय्या एन्दर हनी, ओन्नर धुआँ। पहिले ता पच्चोर ओना लगियर, आयंग बगर ओना लगियर, अक्कुन तो साइते साइते एसकान में एरा गे ख़क्खरई। मुन्द एरदत नाम 35 नंबर, ओन्टा टोंका नू जागु तुन्दका, ईद एन्दरा तली? ओसगा चूरी, है मला? 36 नंबर एरदत, ओन्टे आलस गही पल कुन्दना ती मुन्द गोच्चो कुन्दी, ईद एन्दरा तली? ईद तली जिन्होर, मकई। 37 नंबर, ओन्टा आली गही कूल नू पुदगा, ईद एन्दरा तली? ईद तली मदगी। 38 नंबर, केचका मनखा नाखई, ईद एन्दरा तली? ईद तली चपुआ। तो चपुआ गा हके भइयोर, मगर चपुआ मने एन्देर मनी अदिन कमेंट नना की तेंगके। एन घोख नन्दन का बहुत सा भइयोर या बहिन बगरन से इदिन अख़नर, पहें बहुत सा भैया बहिन बगर इदिन चपुआ मने एन्दरा मनी अदिन बलनर, लेकिन एन्देर नना रई चपुआ मने कमेंट नू तेंगना रई। और एका भैया बहिन बगर दिम बल्लोर होले कमेंट नू मेनके, एन इदी उतारा तेंगोन। 39 नंबर एरदत, तंग्यो चेप्टा तंगदस गोल, ईद एन्दरा तली? ईद तली पड़चाचा पटआ। अन्नेम 40 नंबर, पट्टा की पट्टा। अन्नेम 40 नंबर एरदत, कुन्दरो बीरी कोहाँ पच्चो बीरी सन्नी, ईद एन्दरा तली? ईद तली उगता। 41 नंबर एरदत, ओन्टा गिस्सो इंजो आड़िन उटई, ईद एन्दरा तली? ओन्टा गिस्सो इंजो आड़िन उटई। तो ईद नम्है एड़पन भी रात रई, इदिग नाम यूज नन्दत। तो ये बहुत सारा भइयोर अख़नर होते कमेंट नना की तेंगके। 42 नंबर, एड़ा हीरकी रई जोड़ा मेना काली, ईद एन्दरा तली? तो ईद तली नोल, कोहड़ा। 43 नंबर, बेगर खोप्पा गही कंदा, ईद एन्दरा तली? ईद तली ओड़सगो, ओड़सगो माने पुटु। अन्नेम 44 नंबर, ओन्टा आली आलारिन एरा ख़नेम बलिन मुच्ची, ईद एन्दरा तली? इदिन भी कमेंट नना की तेंगना रई। 44 नंबर एन्दरा रई सर, ओन्टा आली आलारिन एरा ख़नेम बलिन मुच्ची, ईद एन्दरा तली? इदिन भी कमेंट नना की तेंगना रई भइयोर। एन घोख नन्दन का नीम कमेंट नना की इदी उतारा जरूर चिअना गही चिहुट ननोर। अन्नेम 45 नंबर एरदत, ओन्टा मन नू आर्ची दिम आर्ची, ईद एन्दरा तली? तो ईद तली सोनारखी, बंदर लौरी। अन्नेम 46 नंबर, ओन्टा मन नू लवा दिम लवा, ईद एन्दरा तली? तो ईद तली कोरंजो पूँप। 47 नंबर, खेसो बैराखी सैल भर नू उरखी, ईद एन्दरा तली? ईद तली सेम्बाली पूँप। अन्नेम 48 नंबर, पेल्लो गूटी जुदा जुदा पच्चका ती लट्ठा। ईद एन्दरा तली? ई तली इबसा। तो इबसा एन्दरा बअनर इदिन भी कमेंट नना की तेंगके। बहुत सा दादा बगर, दीदी बगर अख़नर भी इबसा मने, तो इदिन एन्दरा कमेंट नना की तेंगना रई। अन्नेम 49 नंबर, तंग्यो खसखस, तंगदा चिकन। इबड़ा एन्दरा तली, ईद एन्दरा तली, ईद तली कठड़ा गोटा, यानी ईद एन्दरा, ईद कठड़ा कोसा बआ हेलरकी रई इसन। 50 नंबर, ओन्टा लिपड़ी घोड़ो गही 25 ठो छांद। ईद एन्दरा तली, ईद तली चरखा। अन्नेम 41 नंबर एरदत, गोला अड्डो तरकुटी तिम मिन्नुम काली। ईद एन्दरा तली, इदिन कमेंट नना की तेंगना रई। है मला, 52 नंबर एरदत, केचका मेढ़ो अम्म ओना काली। ईद एन्दरा तली, ईद तली कूम। मुन्द एरदत नाम 53 नंबर, खेना लेबेर लेबेर पंजका ठंग ठंग। एदा तली तो कुम्हरास गही आड़ी हकी, या इदिन आड़ी भी एन्ने बआ सकदत। 54 नंबर, ठठरी पच्चो खोखा तरा अमखिन नुड़ई। ईद एन्दरा तली कूम तली कूम। कूम मने एन्दरा मना लगिया अख़ालदर मा भइयोर। बहुत सारा भइयोर अख़ालनर जे इंजो बझवाना पहिले वाला मना लगिया आ कूम कहवारी। 55 नंबर, ओन्टा कुक्कोस गही पंचे गोटंग खन। ईद एन्दरा तली इदिन भी कमेंट नना की तेंगना रई। 56 नंबर, ओन्टा कुक्कोस गही खेड्ड नू खेक्खा मला पहें उइय्या कादस। ईद एन्दरा तली, ईद तली चुमा खारो। अन्नेम 57 नंबर, ओन्टा मन नू हसली दिम हसली। ईद एन्दरा तली, ईद तली तेताली। अन्नेम 58 नंबर, टुनटुनिये बकरा खूरी कुद्दी। ईद एन्दरा तली, तो ईद तली पैला। तो नाम एन्देर नंजकत भइयोर, नाम अक्कुन ईरकत 28 नंबर ते 58 नंबर तक जोक जोक एन्दरा ईरकत। नाम ईरकत बई तुर्रा भी नाम एरोत, इदिन नाम मुंजर की। तो अक्कुन नाम बुझुर नखरना बुझुवल ईरकत। तो वीडियो एकासे लग्गिया, अदिन कमेंट नू तेंगके भइयोर। अरा लाइक ननके चिके, और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। नाम जे अक्कुन क्वेश्चन एरदत, इदे जे बुझुर नखरना एरकदत, इदिन नाम 100 गो एरोत, अरा फिर इबड़ा तेम नम्है एन्दरा रई, एक नंबरिया क्वेश्चन आंसर ननोत। 100 गो एरोत और 100 गो नाम एक नंबरिया क्वेश्चन आंसर ननोत। और अवंदा नू निम्है एक, अबड़ा नू निम्है एवंदा दौ मनी, एवंदा सही मनी, अदिन कमेंट नना की फिर तेंगना रओ। तो एन्ने बंचका रअना रई, अरा एन्दराम बेंगे करे छुटल बढ़ल रओ, होले कमेंट नना की तेंगना रई भइयोर, है मला। तो ठीक अन्ती तब होरमारिन इन्ना दौ माखा, अरा वीडियो एरा गे होरमारिन धइन बाकदन।